बड़े दीदी अमृता बारी ला भी मिनी माता राज्य अलंकरण से अलंकृत होए, अउ हमर कुलेश्वर भाई ला मंदराजी सम्मान भी प्राप्त होए। माने दिग्गज दिग्गज कलाकार 1000 के बराबर, एक एक आदमी 1 लाख के बराबर बैठे हे। भैया पुरुषोत्तम चंद्राकर जी रंगमंच के बहुत बड़े कलाकार हे, आप सब मन जानत हो, बहुत बड़े संस्था भी चलत हे। अउ दसमत गाना से लेके बहुत सारे चीज में बहुत बड़े भूमिका निभाए हे, देश के कोंटा कोंटा में अपन प्रस्तुति दे हे। जब विषम परिस्थिति में आथे तो सबसे पहले दीदी अमृता बारले के जान बचैया ये हमारे बड़े भैया डॉक्टर पुरुषोत्तम चंद्राकर हे। एक बार जोरदार ताली बजा के स्वागत करें। दीदी जब एक वक्त में रहिस हे तो ओला आर्थिक रूप से मदद करिस। ऐसे भी कलाकार मन के बीच में कलाकार ले दूसरा के सहयोग करिया भी हमारे मन के बीच में उपस्थित हे। बताए के मतलब मोर ये हे कि हम सब लोग दुख सुख में आना हे अउ जाना हे। 4 दिन के जिंदगी, हमर बंजारे जी गाना गावे, पंथी में आथे, ये माटी के काया, माटी के चोला, के दिन रहिबे बता दे मोला। सचमुच में माटी में, यही जमीन से हम उपजे हन, यही में पले बढ़े हन, लेकिन अंतिम श्वास भी जब हमर खतम होही, तब इहिंचे हम लोग यही मिट्टी में मिलना हे। एकर सेती ये गाना पूरा विश्व में, हमर देवदास बंजारे जी विश्व के 64 विदेश में गाना ला गा के आज अमर हो गए। वो गाना भी अमर हो गए, गवैया भी अमर हो गए। ओकर नाम में छत्तीसगढ़ शासन ह राज्य अलंकरण देवदास बंजारे सम्मान भी स्थापना करे। अब हमर दिग्गज मन बैठे, एकर मन के कोई बातें नहीं हे। जेन ह सब जानत हव सूफी गायन कबीर भजन ला, हमर ये मन ह हमर छत्तीसगढ़, पूरा भारत देश के गौरव हरे, जेन ह आज एक छोटे से स्वरांजलि के कार्यक्रम में जेन एक आध दो भजन वजन चलही, एकर मन के विषय में हम संक्षिप्त बता रहे हैं। फिर भी से हमर मन के फोन ला निवेदन करके हमर कमल टंडन सर के निवेदन अउ मैडम मौसमी जी के निवेदन, ओकर समिति मन के निवेदन ला स्वीकार करके हमर मन के बीच में पहुंचे हे। सम्माननीय हमर दुर्ग जिला के अउ हमर छत्तीसगढ़ के शिक्षा विभाग से जुड़े प्रथम शिक्षा विभाग के हमर पूरा जिला शिक्षा अधिकारी सम्माननीय बी एल कुर्रे जी, प्रदेश अध्यक्ष सतनामी समाज के हमर दुलरवा बेटा, जे शिक्षा के क्षेत्र में सबसे लंबा समय तक जिला शिक्षा अधिकारी के काम करिस, शिक्षा के क्षेत्र में एक नया ज्योत जला के काम करिस, सतनामी समाज में एक नया जनजागृति लाने के प्रयास करिस। हमर बीच में बैठे हे हमर पूर्व बीओ साहब सम्माननीय शांतिलाल मिर्झे जी, अउ हमर वो भी शिक्षा से जुड़े हुए सामाजिक सेवा में सक्रिय भागीदार थे। हमर जुनवानी नंबर वार्ड के एक के हमर साहू जी बैठे हे, जेन खेल के क्षेत्र में भी बहुत बड़े योगदान हे, राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय स्तर में खेल के एक अलग पहचान हे। अउ हम सब के लिए गौरव हे, जेन छत्तीसगढ़ के छोटे मोटे कलाकार से, छोटे से छोटे अउ बड़े से बड़े कलाकार ला अपन ऑडियो वीडियो अउ फिल्म के माध्यम से जेन हमला दूर दराज तक अउ पर्दा में लाने के प्रयास करथे। जे रुआबांधा स्टूडियो, अपन रुआबांधा सेक्टर स्टूडियो जेन हे, विन्नी पाल जी के लिए जोरदार ताली बजाओ। हजारों हम सब मंच देके हम सब लोग इकट्ठा होके अउ हम सब ला आगे बढ़े के मौका दिस।